तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हम एकदम फर्स्ट क्लास बानी। तो स्वागत बाटे आप सबके सिंगर सपोर्ट एचबी राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके भैया एकदम नया धोबी गीत मेल फीमेल गीत बाटे। आ बहुत बढ़िया गीत के रचना के बानी। दिल से बताओ तनी भैया कि अगर लाइव म्यूजिक बनवा के आ कोरस करवा के बढ़िया से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाए भैया। काहे कि झलकुटन गीत के मज़े कुछ और होला। तो आज के मैटर बा कई मन पसंद के बा। चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जाए कि तरह से गावे के बा, का एक और धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतनी, सही ढंग के गीत नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, चाहे मन पसंद के मैटर नहीं मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवाओ के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के मीटर मिल जाए। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। रउआ किसन को गीत लिखवाओ हो के सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, पूर्वी गीत, धोबी गीत, चाहे निर्गुण गीत, भक्ति भजन, हर तरह के मीटर लिखे नहीं भैया। और कोनो प्रकार के मीटर में शिकायत ना मिली। रउआ बेहिचक कॉल चाहे व्हाट्सअप कर सकीला, डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और चैनल पर अगर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज़ रोज़ नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही। आज के मैटर देखी कैसे गावे के बाटे। पहले फीमेल पार्ट बा कि आज भोरे से बड़ा टी से हमारे करी अइया ये राजा, आज भोरे से बड़ा टी से हमारे करी अइया ये राजा, नाही सूझेला हमके कवनो अब उपैया है राजा, नाही सूझेला हमके कवनो अब उपैया है राजा, आज भोरे से बड़ा टी से हमर करिया ये राजा, हो आज भोरे से बड़ा टी से हमारे करिया ये राजा। मेल पार्ट कि मदहोशी में तू ही छोड़त न रहू बहिया ये रानी, मदहोशी में तू ही छोड़त न रहू बहिया ये रानी, तब तू ही बताव टिसबे करिया ये रानी, तब तू ही बताव टिसबे करिया ये रानी, मदहोशी में तू ही छोड़त ना रहू बहिया ये रानी, हो मदहोशी में तू ही छोड़त ना रहू बहिया ये रानी। रउआ बीच में बोलबाजी करके गा लेम, अच्छा लिखवाएम तो हम बोलबाजी अगर संवाद जन हुई तो लिख के भेज देम। ठीक बाटे भैया। अगर मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रउआ कॉल चाहे व्हाट्सअप कर सकीले। हमार व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। वीडियो पसंद आए तो एगो लाइक करब, कमेंट करब। अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भली तो क्षमा चाहता नहीं, काहे कि भैया हम गीतकार बानी, सिंगर ना। रउआ रिकवरी बढ़िया से बना के गा सकीले। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक क्लियर मती चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।